मामा। अरे विधायक, तू जेल से छूट गईला? अच्छा भाई, भगीना और मामा के चिता एक साथ जली। अरे तू हमनी के चिता का जलाई बेरे दलाल। बेसिया खाना में बेसियन के तलवा के तेल से मालिश करे वाला दलाल कहीं का। तू हमरा इसे मरे से का लड़ मेरे? अब तू तो कही रे। माई, एगो मामा के से बड़ सौभाग्य का होई कि अपने भगीना के जान बचावे के काम आइल। अब दुनिया ही ना कही कि मामा खाली कंस रहेल। बाबा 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 बाबा। आज धोनी के जिंदा जमीन में गाड़ दे। रुक जा आदित्य, कानून के हाथ में लेकर कोशिश मत करिया। कानून चाहे रिक्शा वाला होखे चाहे मंत्री होखे, सबका खातिर बराबर होखेला। तू लोग का देखा तला गिरफ्तार करा के? एडीएसपी बिना वारंट के एगो मंत्री के गिरफ्तार करबे? खाली गिरफ्तार ना, तोरा के फांसी पर चढ़ावे का भी इंतजाम हो गइल बा। ले चला के रख।